अब जम्मो छोटे बड़े संगवारी मन ला जय जोहार। संगवारी हो, इतना सुंदर नजारा के बीच आज हमन पहुंच गे रहे हवन सिद्धेश्वर नाथ मंदिर, लेकिन हमन ला बिल्कुल भी पता नहीं रहिस हे कि हमर साथ अइसन कुछ हो जाही। तो चलो आप मन ला शुरू से दिखात हूँ। तो संगवारी, इतना खूबसूरत नज़ारा के बीच में हम दोनों पापा के परी मन ह पूरा अपन ब्यूटी के ख्याल रखते हुए स्कार्फ और चश्मा लगा के अपन पापा के साथ निकल पड़े हन हमर कर्म भूमि की ओर। और ये सुंदर से मंदिर कहाँ के हरे, कमेंट करके बताहू। और फिर हमन फाइनली पहुँच चुके हन अपन मंजिल में संगवारी हो। ओकर बाद ये देखो, ये अप्सरा कोन हे? अरे देवी हे का? अरे बाबा, ये तो मी हरो। तो संगवारी हो, हमन आ रहे हवन मस्त सावन में भोलेनाथ के शूट करे बर। सब चीज एकदम बढ़िया चलत रहिस संगवारी हो, सब चीज अच्छा रहिस हे, लेकिन हमर साथ पोपट हो गे, काबर कि भगवान भोलेनाथ के श्रृंगार चालू हो गे रहिस हमर ओतना के शूट करत ले। तो देखो, मुख्य कपाट बंद हो चुके हे भगवान के, तो हमन ला शूट करे बर नहीं दिस हे। हाँ, दर्शन बहुत अच्छा से करे हन, त का होगे संगवारी हो, लेकिन इतना सुंदर व्यू हमन ला देखे बर मिलिस हे सनसेट के, अउ दर्शन भी बहुत अच्छा से करे हन, बस वीडियो शूट करे के परमिशन नहीं मिलिस हे। और लास्ट में देखो, हमन देखे हन एल्बम सॉन्ग के शूटिंग। यहाँ पे अधिकतर एल्बम सॉन्ग शूट होते रहथे संगवारी हो, 12 महीना। जितना झन मन भी ये वीडियो देखत हो, जल्दी जल्दी लाइक करो, सब्सक्राइब करो, धासा धासा श्राप दे दूँ सब झन ला।